गाइस आमे ओ जेचु बुअर खेई देखुतिबो आमर बुअर खाबाटा चटनी मिर्चा नेचु आ आमे जे चीटा मोर दोस्त माने गोड तर हाय करबे हाय करबे हाय आ वीडियो को लाइक करबो आमे जेते मेहनत करछु कोड़ी कोड़ी रेस नी कि भूत जानवर नी आमर जिन वीडियो माने आसे ता माने लाइक करबो कि भाई माने कि मां माने कि मास माने आमर वीडियो के शेयर करबो लाइक करबो कमेंट करबो सब्सक्राइब फॉलो सब करबो आ खूब मेहनत करछु आमे पिला छ माने से बोला अपने देखे थे बोहे कम मीठा कम मीठा कम मीठा हम खेमु कंता पेस लगवा कम कम मीठा लाग छे पूरा खण मन और आगे तक से गट के दिमा और आगे तक से गट के दिमा पर वीडियो लगा हो आज कब के भी हम बोर खेमु कंता मजा करमु खूब मजा करमु मजा मस्ती हम मीठा सब आंछु पूरा खटा मीठा दूध बोए रे और ना अरे एंते बोए एंते बोए भाई माने बोर छुटा जाबो का আই মনে বে কামে বুয়ের খাবার আছে লাইট দেব খুব এনজয় আই ধুনো হয় খান কে ধুনো ধুনো ওই দিদি তো বেটবার আছে এ ভাই মনে ধুনো না টিকে বুয়ের টিকে না পরবার বুয়ের পিনে বেটবার হো ধুনো না নো টিকে এত কি সুন্দর বুয়ে দেখো ভাই দেখো দেখো বেটো বেটো বুয়ের মনে বেটো টিকে কুপা হো চটনি মিরচা আনছু রবিবার আজ ফুল মস্তি করমা আমার ভিডিও দেখ কর তুমি খুব এনজয় করবো বুয়ের মনে খুব ভাই মনে আছে আর এই বুয়ের দুইটা খেয়ে দিল বুয়ের দুইটা খেয়ে দিল বলে কত স্বাদ জানছো মোর ভাই মনে খুব মিঠা ভাই মনে খুব মিঠা ভাই মনে দেখো না হচ্ছে দুধ বুয়ের उतरना भाई माने को पर हाल ना उतरो ना एते खेने पारो देखो भाई माने केते बोय राती जरा खे पारमु के हम इरीटा माने केते टा देखो भाई माने हेलो भाई उतरो ना भाई माने को हाल ना बोय उतरो हेलो भाई हम न लोग हम न लोग की छु एते बोय खेने पारो हमें ए तमर ब्लॉग लागी तम हम सपोर्ट दियो जे हमें सब थरे मेहनत करनु और हमर वीडियो को सब थरे लाइक ने बोलो शेयर भी करो उतरो ना होय होय केमुना এবে খাবার টাইম তোমকে দেখামু পুরা খাবার টাইম দেখামু এতে ভাই নুন মিরচা আনে গ্রামে করবি না নুন মিরচা খুব টেস্টি আছে টেস্টি আছে খুব টেস্টি নুন মিরচা হ্যালো গাইস ভাই লোক পুরা খুব টেস্ট লাগছে গাইস আ ইয়ামি জুগা আমি আমি বোর খাবো বলে কবো তুমি লাইক করো।